मत्तयोस अध्याय 5। मत्तयोस अध्याय 5। ईसुस कोहाँ आल गोहड़न ईरियस ख़ने परता मइय्याँ अरगियस ती उक्कियस केरस। अरा आसी चेलर आसी गुसान बरचर। अरा एन्ने बअनुम आरिन सिखाबआ हेलरस। ने तम्है बोलता ही चाड़ गे धर्मेस मइय्याँ असरा उइय्यर की रअनर आरिन धर्मेस आसीस ननोस। आर मेर्ख़ा राजी ता आलर हिकनर। ने दुखे सारनर आरिन धर्मेस आसीस ननोस। आर शांति ख़क्खोर। ने लुदु आलर रअनर आरिन धर्मेस आसीस ननोस। आर ख़ेख़ेल ही उरुब मनोर। ने धर्मेसिन पत्तआ गे दिम बेद्दनर आरिन धर्मेस आसीस ननोस। आर ही मनेन धर्मेस पूरा ननोस। ने सोग्गे एरनर आरिन धर्मेस आसीस ननोस। आर मइय्याँ हूँ सोग्गे एरतारओ। नेख़ा जिया सफा रई, आरिन धर्मेस आसीस ननोस। आर धर्मेसिन एरोर। ने मेसरतु आलर रअनर, आरिन धर्मेस आसीस ननोस। आर धर्मेसी ख़द्दर बारओर। ने दव नन्ना चाड़े दुखे सहउर रअनर, आरिन धर्मेस आसीस ननोस। आर मेर्ख़ा राजी ता आलर हिकनर। एका बारी आलर नीम एंग्है गने चोखरुर रअना चाड़े निमन हिड़नर अरा दुखे सारतअनर अरा दोस ठोकाबाच बाच उर्मी रकम ही मलदव कत्था कछनखरनर ख़ने धर्मेस निमन आसीस ननोस। औंगे नीम रिझरके, रिरियार के एन्देरगे का निमा गे मेर्ख़ा नू कोहाँ इनाम रई। अरा सुरता नना का चिरान्ता धर्मेसी कत्था तिंगुरिन हूँ आर एन्नेम खिलपात नंजका रहचर। बेक अरा बिल्ली ही पत्त नू सिखाबअना। नीम ख़ेख़ेल नू बेक लेखा रअदर, लेकिन बेक ही तीनना मेटरओ कालो होले आद औरिम अदही तीनना मल कमरओ। आद इन्द्रिइम नलख गे मल रई, अदिन बहरी हेबड़तारई अरा आलर ती तीखरई नाबरई। नीम ख़ेख़ेल नू आलर गे बिल्ली लेखा रअदर। परता मइय्याँ नू ओक्करका नगरे नुखरआ पुल्ली। अन्नेम आलर बिल्लिन लग्हा बअनर ती ढक्की ती मल कुल्लनर, महले ढक्की किय्या मल उइनर। लेकिन बिल्लिन पक्खा नू उइनर होले ओर्मर गे बिल्ली ईथरई। एन्नेम निम्है बिल्ली आलर गुसन बिल्चते रअन नेकअन, का आर निम्है दव नलखन एरोर ती निम्है मेर्ख़ा ता बंगासी महिबा ननोर। नेग ही पत्त नू सिखाबअना। एन मूसासी नेग अरा धर्मेसी कत्था तिंगुर ही कत्थान मेटआ गे बरचकादन एन्ने अमके सोचआ। अबड़ान मेटआ गे मला, लेकिन अबड़ान मनतआ गे बरचकादन। एन निमन मानिम बअदन मेर्ख़ा दरा ख़ेख़ेल टाड़रओ काओ, लेकिन धर्मेसी नेग नू एन्देर लिखरकी रई, अदही बिगर मंजका ओन्टा अक्सर महले ओन कड़ी हूँ मल मुंजरओ। औंगे ने अबड़ा सन्नी ती सन्नी पेसका ती ओन्टन हो टाड़दस अरा आलारिन हो एन्ने सिखाबअदस होले आस मेर्ख़ा राजी नू उर्मी ती सन्नी मनतारओस। लेकिन ने अबड़ान पेसरी अरा अन्नेम सिखाबी आर मेर्ख़ा राजी नू कोहाँ मनतारओर। एन निमन बअदन का निम्है नलख यहूदी नेग सिखाबओर अरा फरीसीर ती दव मल रओ होले नीम मेर्ख़ा राजी नू इकला हूँ मल कोरओर। खीस अरा पिटना ही पत्त नू सिखाबअना। नीम मेंजकादर का पुरखारिन आनका रहचा, आलारिन अमके पिटा, एकअम ओरतोस पिटोस आस डंडे ख़क्खोस। लेकिन एन निमन बअदन का एका ओरतोस तंग्है भईस मलता बहिन अबोन ख़ीस मंदस होले आस डंडे ख़क्खोस। अरा एका ओरतोस तंग्है भईस मलता बहिन अबोन मलदौ बअदस होले आस महासभा नू डंडे जोगे मनोस। अरा एका ओरतोस एकअम ओरतोसिन आना बोया बअदस होले आस नरग ही चिच्ची ही जोगे मनोस। औंगे नीन धर्मेस गे गोड़हा नू दान चिअदय होले निंगा असान सुरता बरई का निंग्है भईस गे निंग्है मइय्याँ इन्द्रिइम बादी रई होले निंग्है दानन असानिम गोड़हा नू अम्बा ती मुन्द निंग्है भईस गने मेसर नखरा अरा बरा ती निंग्है दानन अरगा। निंग्है बैरीस निंगन नेवाय ननू अड्डा होआलदस होले कालो बारी डहरे नुम आस गने राजीनामा मना। एन्ने अम्बन मना का आस निंगन नेवाय ननुस गे चिओस, अरा आस निंगन सैनस गे चिओस, अरा सैनस निंगन जेहेल एड़पा नू सजओस चिओस। एन निंगन मानिम बअदन का एका गूटी उर्मी ढिबा मल चिचख़च्चोय आ गूटी नीन असले उरखा पोल्लोय। नन्ना आली गुसन काना ही पाप पत्त नू सिखाबअना। नीम एन्ने नेगन मेंजकादर का नन्ना आली गुसन अमके काला, लेकिन एन निमन बअदन का एका ओरतोस मलदौ सोच ती एकअम आलिन एरदस होले आस तंग्है जिया नू अदी गने नन्ना आली गुसन काना ही पाप नंजख़च्चियस। निम्है तीना ख़न्न निंगन पाप नन्ती होले अदिन समड़आ, पाप नन्ना ती समड़आ गे आ ख़न्नन टोटरना ओथरना मनो होले हूँ अदिन टोटरआ ओथरआ। पाप नन्ना चाड़े एंड़ ख़न्न रअनुम नरक नू हेबड़ना ती बिगर पाप नंजका कना मनर की धर्मेस गने जनम जुग ही उज्जना नू कोरना निंगा दव रई। अरा निंग्है तीना ख़ेक्खा निंगन पाप नन्ती होले अदिन समड़आ। पाप नन्ना ती समड़आ गे आ ख़ेक्खन ख़ंडना मनो होले हूँ अदिन ख़ंडा चिआ। पाप नन्ना चाड़े एंड़ ख़ेक्खा ही रअनुम नरक नू हेबड़ना ती बिगर पाप नंजका ठुठा मनर की धर्मेस गने जनम जुग ही उज्जना नू कोरना निंगा दव रई। अम्बर नखरना ही पत्त नू सिखाबअना। नीम एन्ने नेगन हूँ मेंजकादर का एका ओरतोस तंग आलिन अम्बदस होले आस अदिन अम्बर नखरना चिट्ठी चिअदस नेकन। लेकिन एन निमन बअदन का नन्ना आलस गुसन काना पाप ती एकअम नन्ना पाप चाड़े एकास तंग आलिन अम्बर नखरना नन्दस, आस अदिन नन्ना आलस गुसन काना ही पाप नन्तअदस अरा एकास आ अम्बका आलिन बेंजरदस आस हूँ नन्ना आली गुसन काना ही पाप नन्दस। किरिया मोख़ना ही पत्त नू सिखाबअना। और हूँ नीम पुरखारिन आनका रहचा अदिन मेंजकादर का ठकवा किरिया गुट्ठी अमके मोख़ा, लेकिन उर्बसी मुन्द किरिया मोख़दय अदिन ननके। लेकिन एन निमन बअदन किरिया इकला हूँ अमके मोख़ा। मेर्ख़ा ही नामे ती किरिया अमके मोख़ा। एन्देरगे का आद धर्मेसी बेल गदिया हवे। अरा ख़ेख़ेल ही नामे ती हूँ किरिया अमके मोख़ा। एन्देरगे का आद धर्मेसी ख़ेड्ड उइना ही कंडो हवे। अरा यरूशलेम नामे ती किरिया अमके मोख़ा। एन्देरगे का आद कोहाँ बेलासी नगरे हवे। अरा निम्है कुक्कु ही हूँ किरिया अमके मोख़ा। एन्देरगे का नीम ओन्टा चुट्टिन हूँ पंडरू मलता मोख़ारो नना पोल्लदर। निम्है कत्था एवंदुम रओ, हाँ होले हाँ और मला होले मला। एकदा इदिन ती बग्गे मनी आद मलदव ती मंजकी रई। अमके किर्तआ बिड़दआ। नीन एन्ने नेगन हूँ मेंजकादर का, निम्है नठा बओर ती ख़न्न ही उजी ख़न्न अरा पल ही उजी पल किर्तआ बिड़दआ। लेकिन एन निमान बअदन, मलदव आलर ही बिड़दो नू अमके इजआ। नीकिम निंगान हिंडआ गे निंग्है ओन्टा गल्लेन थपड़दस होले, आस गे नन्ना गल्लेन हूँ एदके। एकअम ओरतोस निंग्है अंगन होआ गे नालिस नन्दस होले निंग्है बरकन हूँ होआ चिआ। एकअम ओरतोस निंगान बिट्ठी नू ओन कोस होअदस होले नीन आसी गने दुई कोस कला। निंग्है गुसन नेउस गे चिआ, अरा ने निंग्है गुसले नहड़ा नेआ बेद्दस, आस गे बिड़दो मुही अमा नना। ओर्मा आलारिन चोन्हा नन्ना ही पत्त नू सिखाबअना। नीम एन्ने नेगन हूँ मेंजकादर का, निम्है अरबर परबरिन चोन्हा नना अरा निम्है बइरीरिन खीस नना। लेकिन एन निमान बअदन, निम्है बइरीरिन चोन्हा नना, अरा निम्है भखउर गे बिनती नना। एन्ने नना ती नीम निम्है मेर्ख़ा बंगासी ख़द्दर मनोर। एन्देरगे का आस दव अरा मलदव इरबर मइय्याँ हूँ बीड़ी अरगदस अरा उजगो आलर अरा पाफर इरबर गे हूँ चेंप पुइतअदस। नीम निम्है गने चोन्हा ननुर ती लेका नीम चोन्हा नन्दर होले धर्मेस ती एन्देर इनाम ख़क्खोर? मलगुजारिर उजगुर हूँ एन्नेम अदिन नन्नर। नीम निम्है भइरिन लेका मोंजरा नन्दर होले नीम नन्नर ती एन्देर कोहाँ नलख नन्दर? धर्मेसिन बल्लुर हूँ एन्ने नन्नर। औंगेम नीम बड़ियर मना एकासे निम्है मेर्ख़ा ता बंगास उर्मी गुन नू बड़ियर रअदस।